तो नमस्ते प्रणाम स्वागत बा रउआ सबके राइटर केपी राज के चैनल पर। और सब बताएं आप सब कैसन बानी। उम्मीद करते रउआ सब भी बढ़िया होखब, अच्छा होखब। तो रउआ सबन खातिर लेके आ गए बने बिल्कुल ज़बरदस्त, बिल्कुल ब्लास्ट, बिल्कुल खतरनाक मीटर भोजपुरी ट्रैक पर भोजपुरी बेवफाई संग। भोजपुरी ट्रैक पर भोजपुरी दर्द भरा बेवफाई संग लेके आ गए रउआ सबन खातिर। उम्मीद करते रउआ सबके बेहद पसंद आई। अगर एक रउआ बढ़िया म्यूजिक बनवा के, नया म्यूजिक बनवा के बढ़िया से दिल से गायकी करी तनी तो 100% बाकी गाना और मार्केट में ब्लास्ट करी। लेकिन इससे पहले रउआ सबन से एगो बात कहल चाहब कि अगर रुआ गायकी में इंटरेस्ट बा आ गायकी कल चाहतनी, गायकी में कदम रखले बानी, गायकी रुआ के पसंद बा, रुआ के बढ़िया मीटर नहीं मिलत, बढ़िया गाना नहीं मिलत, बढ़िया से तुकबंदी नहीं मिलत, बढ़िया रुआ सबन के म्यूजिक नहीं मिल पाओत, तो रुआ अगर हमारा चैनल पर आ गए तो रुआ सबके निराश भइले के जरूरत नहीं है। काहे से कि रुआ सबन खातिर हम हर एक प्रकार के सॉन्ग लिखिले, हिंदी होके चाहे भोजपुरी होके, चाहे रुआ कोनो भी ट्रैक पर भोजपुरी गाना लिखवा सकिले, चाहे नया कंपोजिशन गाना लिखवा सकिले, लव सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, बेवफाई सॉन्ग, पूर्वी, निर्गुण, भजन, लोकगीत, लयदारी, रंगदारी, जातिवाद संग, चाहे जिला स्पेशल गाना, चाहे बोलबम के गाना, चाहे रक्षाबंधन गीत, चाहे विवाह गीत, चाहे विदाई गीत, चाहे वो अपने मनपसंद के कोनो भी गाना लिखवा सकिले, वो बिल्कुल उचित चार्ज पर। तो ये से कहल चाह रुआ सबन से कि रुआ अगर हमारे चैनल पर आ गए बनी, चैनल पर पहला बार बनी, चैनल पर नया बानी, तो चैनल के लाइक कर दी, सब्सक्राइब कर दी, बेल आइकन प्रेस कर दी, ताकि कोनो वीडियो अपलोड करी तो सबसे पहले नोटिफिकेशन रुआ सबन की मिले। अगर वीडियो रुआ सबके अच्छा लगा था तो एगो प्यारा सा कमेंट कर दी। चलिए देर ना करते हुए आज के मीटर देखा जा कैसे बा, का एकर लय बा, का एकर धुन बा। ऐसे बहुत पुराने वो गाना रहे, खेसारी लाल यादव के भजन रहे कि हंसेला तू ही, अरे हंसावेला तू ही, दर दर के ठोकर खियावेला तू ही। तो यही ट्रैक पर वह सबन खातिर लेके आ गए बने बिल्कुल ज़बरदस्त बेवफाई संग, दर्द भरा। तो चलिए देखिए आज के गाना कैसे बा। एगो लड़का भगवान से आराधना करता, कहता कि हे प्रभु, आखिर ई प्रेम में प्यार काहे खातिर बनौल, जब केहू के निवाह नहीं करत। देखिए कैसे कहता, कौना भाव में कहता कि लिखल कलम से कवना भगिया विधाता, कि लिखल कलम से कवना भगिया विधाता, प्यार मिले के जगह नफरत छिटाता, प्यार मिले के जगह नफरत छिटाता, प्रेमिका से प्रेम ला प्रेमी आज पिटाता, प्रेमिका से प्रेम ला प्रेमी आज पिटाता, प्यार मिले के जगह नफरत छिटाता, प्यार मिले के जगह नफरत छिटाता। तो उम्मीद करते मीटर हुआ सबके बेहद पसंद आयल हुई। अगर ये गाना के रुआ फुल लिखवावल चाहत रही तो डिस्क्रिप्शन में हमारे कॉन्टैक्ट नंबर बा, व्हाट्सअप नंबर बा, तो रुआ कॉल कर सकिले या व्हाट्सअप कर सकिले, रुआ के बिल्कुल उचित चार्ज पर फुल गाना मिल जाए। लेकिन एक और बात रुआ सबसे कहल चाहब कि अगर हमारे गाँव में कोनो मिस्टेक होता तो भैया क्षमा चाहत नहीं, ऐसे कि हम गायक ना ही रुआ सबन के खाली बता सकिले, समझा सकिले। तो मिलता है नेक्स्ट वीडियो में कुछ नया गाना, कुछ नया धुन, कुछ नया कंपोजिशन लेके। तब तक ले रुआ सब सम्मति चाहता नहीं। नमस्कार, प्रणाम, जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज, हर हर महादेव, जय शिव समाज।